माई रो रो के कहतिया का कहतिया भोगतार सुख बबुआ भोगतार सुख बबुआ बहरा में जाए हर की बात छिछुआवल जाता भेट कलया तो मन गुदगुद हो जाला ओ माई खातिर ओ बाबू खातिर एगो गीत गावत नहीं एके मुखड़ा एके अंतर हमर गुरुजी ई गीत के गावे ले गोपाल यादव जी लेकिन ओकरा के तनी सुधार करके हम गईनी है जो जीवजिया आवत पर ओही में ओही खातिर रिलीज करत नहीं हमर गुरुजी सामने बैठल बानी प्रदुमन भैया सीनियर बानी गुरु बानी आदेश रही कि देख ले वगैरह के बचपन से माई पोस पाल के जवान करत दिया बेटा कलेक्टर इंजीनियर डॉक्टर न तो हमने ऐसा कलाकार बन के राजकुमार भैया बन के हमने ऐसा माई सोचे लेकिन हमने के 2 रुपया कमा के बेटा ले आई और रवे से की मिजाजी गीत हो माई के अंतिम इच्छा बा 2 बेटा रहत है बाहर एगो बेटा चल जाता है डॉक्टर बा अपना मेहरारू के प्यार में झुरा गई माई के अंतिम इच्छा बा हमनी के भोजपुरी में हिंदू समाज में बाछी छुआवल जाला जब अंतिम हो जाला लास्ट बेरा तो छोटका लइकवा फोन करके कहते ये भैया माई के अंतिम इच्छा बा कि तू आ जा लेकिन देखी बड़का भैया मोबाइल पे कहते के बबुआ हमार छुट्टी नहीं के मिलत तू एगो काम करी हम माई गुजर जाई त माई के श्राद्ध कर दी एती दाह संस्कार कर दी हम क्रिया के दिन आई माई कहती है जीव रे बेटा उठलाली के चक्कर में आज माई बुलावा देती है तबत माई के कितना बढ़िया भाव माई सुतल भी वीडियो कॉल छोटका भैया लगा के देले बा माई रो रो के कहती है आखिरी इच्छा बा माई के प्राण टंगे वाला बा आ कहती है का अरे की भोगतार सुख बबुआ अरे की भोगतार सुख बबुआ अरे की बाहर में जाए राजकुमार भैया भोगतार सुख बबुआ बाहर में जाए के माई की आखिरी इच्छा पे परिवन भैया अरे की बाछी छुआवल जाता अरे की भेंटे कलयाई के अरे की बाछी छुआवल जाता अरे भेंटे कलयाई के माई रो रो के कहतिया माई रो रो के कहतिया का कहतिया भोगतार सुख बबुआ भोगतार सुख बबुआ बहरा में जाए हर की बात छिछुआवल जाता भेट कलया
स्वर्गीय राजू भैया के छोट भाई मत कहो भतीजा मत कहो राजू भैया के बारे में हमरा से ज्यादा उनका केहू ना जानत रहे माई कह दिया गुरुजी सोनावा के सिकरी पेन्हला अंगूठी पेन्हला चांदी के कर देन हो आई सिकरी लगल बा गर्दन में आज अंगूठी चारों आटो हाथ में जमगल में के कर देन हो माई के देन हो आज हम बहुत भइल बानी कैसे माईए के देन बा प्रदुमन भैया आज हमनी के देन बा माई के देन से ही हमनी के कुछ बोलत नहीं जा गावत नहीं जा सब माई के देन हो उहे माई कहत है कि जो बेटा ई तोरा से आशा ना रहे सोनावा के सिकरी पेन्हला अंगूठी पेन्हला चांदी के तरसतिया माई बबुआ एक लोटा पानी के अभी सोनू मामा जी के तरफ से पुरस्कार अभी हम देवघर 1 महीना के कार्यक्रम करे गए रहे देवघर में आजकल के पुरस्कार में सोनू मामा जी की तरफ से देवघर में गुरु जी गई नहीं सम्मान एक 500 रुपया के बाद तनी मरे के बोल ले माई खातिर जावत माई के गीत गाइले तो हम बिलवे हमारे कहीं अलग हो जाए 1 महीना देवघर में रही एगो देखनी रोड हई त किरण आज शरीर पर दोसर हो गई 3 साल पहले रही हमारा जरे का रही अब भुलाई गई बड़ी देवघर में देखनी मनोज भाई 1 महीना कार्यक्रम चलत रहे एगो ऐसा के मेहरारू के लेके एगो लड़का गई रहे इनरा बरन में हमनी के कार्यक्रम होत रहे 1 महीना शिविर लगा रहे मौगी चल के आई देखनी कि लड़का बा गोड़ दबावत कदी जो माई के लोटा पानी ना दिया तो ये गोड़ दबावत है मेहरारू के गोड़ दबावत रे वो कहते जाने बहुत दर्द कर रहा है थोड़ा ये लमल दो ना हमू जाके नौरतन तेल 4 गो दे देने शिविर लोग के सेवा करे रहे लमलत रह नाती के बेटा उहे माई कहती है अपना लास्ट अंतिम इच्छा से सोनावा के सिकरी पेन्हला अंगूठी पेन्हला चांदी के तरसतिया माई देखो एक लोटा पानी के गुरुजी लास्ट इच्छा माई के ये बात है कि हमने की हिंदू समाज में 10 दिन पीपल के पेड़ में पानी डाली ला जा राजकुमार भैया 10 दिन पीपल में पानी डाला उहे माई कहतिया पीपर में पानी डाली है पीपर में पानी डाली है पीपर में पानी डाली है घंटे टांगवाई के इहे इच्छा बा कि पीपर में पानी आके डाल दी हो अरे कि पीपर में पानी डाली हो अरे कि घंटे टांगवाई के अरे की बाछी छुआवल जाता भेट कोलाई के बाछी छुआवल जाता भेट कोलाई के बाछी छुआवल जाता भेट कोलाई के बाछी छुआवल जाता भेट कोलाई बढ़िया लागल होते जोरदार ताली वाह वाह बहुत सुंदर ना गुरुजी हो गई